नौमी में 9 दिन भूखब कइल जाई पूजाई हो। ए जी सुनी ना, अरे बोला हो। नौमी में 9 दिन भूखब कइल जाई पूजाई हो। शेरवा सवारी के दुलारी देवलोक से आई हो। शेरवा सवारी के दुलारी देवलोक से आई हो। अरे बुझलू कि ना। जाई के ले आए दोना दे दोना छोड़वा रनिया पर्ची बनाई दोना। हाँ तो लिखी ना। अरे लिखाओ ना। लिखी पिया दियो रे ढकनिया हो, गोइया के घिउवा लौंगिया हो। बोला फटाफटे हमार धनिया, मैया जी के सेवा में न होई कमिया। पान फूल फलवा मालिन के घरवा ऑर्डर दे आई हो। पान फूल फलवा मालिन के घरवा ऑर्डर दे आई हो। शेरवा सवारी के दुलारी देवलोक से आई हो। बेटा दुआरी के सवारी देवलोक से आई हो। अरे यही सुनो कहता नहीं, कुल सामान लेके जल्दी आई। लगाई दी बलम हो। चिंता जन कर रनिया कई दे हब हम हो। जौन जौन मैया के पसंद होवे हो, लिख लिए सैया जौन कम होवे हो। खजनी ढेर परेशान धनिया, कुल्ही लिख लेनी पूजा के समान धनिया। प्रेम पर भात सुनी रोमेश के बात नहीं जई हो भुलाई हो। प्रेम पर भात सुनी रोमेश के बात नहीं जई हो भुलाई हो। जाता निरानी करे बाजारे उन्हें घर तैयारी हो। शेरवा सवारी के दुलारी माई देवलोक से आई हो। अरे जल्दी आई। कुल्ही घर आंगनवा के नीप के साफ कर दो, मैया रानी आवताड़ी। अच्छा ठीक।